नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश्शैत्वानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। कैसे हैं आप सब लोग? मैं उम्मीद करती हूँ कि आप सब ईमान, सेहत और तकवा की बेहतरीन हालत में होंगे इंशाअल्लाह ताला। आज हम अल्लाह ताला की मदद और उसकी तौफीक के साथ सूरह बकरा आयत नंबर 47 का तर्जुमा और तफसीर समझेंगे। सबसे पहले आयत नंबर 47 का तर्जुमा देखते हैं। ए बनी इसराइल, याद करो मेरी नेमत को जो मैंने तुम्हें अता की थी, और यकीनन मैंने तुम्हें जहानों पर फजीलत दी थी। अब इस आयत की तफसीर को समझते हैं अल्लाह की मदद और तौफीक के साथ। इस आयत में बनी इसराइल को अपनी ख़ास नेमतें याद कराई गई हैं। अल्लाह तबारक व ताला ने इनको याद दिलाया है कि इनके आबाओ अजदाद पर अल्लाह ताला ने कितने करम और फजल किए थे जब वो सहरा में कैद थे। इसकी तफसील इंशाअल्लाह आगे सूरह मायदा में पढ़ेंगे। मैं मुख्तसरन आपको बता देती हूँ। बनी इसराइल ने जहाद के एक हुक्म की नाफरमानी की थी, जिसकी पादाश में इन्हें सहराए सीना में कैद कर दिया गया था। लेकिन इस सज़ा याबी के दौरान भी अल्लाह ताला ने इन्हें जिन नेमतों से नवाजा था उसकी याद दिलाई जा रही है। सहरा में चूँकि कोई छत उनके सरों पर नहीं थी, इसलिए उनको धूप की तमाज़त से बचाने के लिए अल्लाह ताला ने एक बादल को हुक्म दिया कि वो इन पर मुसलसल साया किए रखे। इसी सहरा में जहाँ कोई ग़ज़ा दस्तयाब नहीं थी, अल्लाह ताला ने गैब से मनो सलवा की शक्ल में इन्हें बेहतरीन खुराक मुहैया की। अब थोड़ा मनो सलवा को भी समझ लेते हैं। बाज़ रिवायात के मुताबिक मन से मुराद तरंजीन है, जो इस इलाके में कसरत से पैदा कर दी गई थी, और सलवा से मुराद बटेरें हैं, जो बनी इसराइल की क़याम गाहों के आसपास कसरत से मुंडलाती थीं, और कोई इन्हें पकड़ना चाहता था तो बिल्कुल मुज़ाहमत ना करती थीं। सहराए सीना में पानी का भी कोई इंतज़ाम ना था। वहाँ अल्लाह ताला ने एक मोजज़े के तौर पे पत्थर से 12 चश्मे पैदा फरमाए। हज़रत याकूब के 12 बेटे थे। हर बेटे की औलाद अलग अलग कबीला बन गई और उन्होंने एक एक चश्मा तकसीम करके ले लिया। फिर एक वक़्त ऐसा आया कि बनी इसराइल मनो सलवा से भी उकता आ गए, तो उन्होंने मुतालबा किया कि हम एक ही किस्म के खाने पर गुजारा नहीं कर सकते, हम ज़मीन की तरकारियाँ वगैरह खाना चाहते हैं। इनका ये मुतालबा आगे हम आयत नंबर 61 में देखेंगे। इस मौका पर इनकी ये ख्वाहिश भी पूरी कर दी गई और ये ऐलान फरमाया गया कि अब तुम्हें सहरा की खाक छानने से निजात दी जाती है। सामने एक शहर है, इसमें चले जाओ, लेकिन अपनी गुनाहों पर नदामत के इजहार के तौर पर सर झुकाए हुए और माफ़ी मांगते हुए शहर में दाखिल हो, और वहाँ अपनी रग़बत के मुताबिक जो हलाल ग़ज़ा खाना चाहो खा सकोगे। लेकिन इन ज़ालिमों ने फिर से ज़िद का मुजाहरा किया। शहर में दाखिल होते हुए सर तो क्या झुकाते, सीने तान तान कर दाखिल हुए, और माफ़ी मांगने के लिए जो अल्फाज कहने की तलकीन की गई थी, इनका मजाक उड़ाते रहे, और इनसे मिलते जुलते अल्फाज के ऐसे नारे लगाते दाखिल हुए जिनका मकसद सिर्फ़ और सिर्फ तमस्खर उड़ाना था। उन्हें जो लफ्ज़ सिखाया गया वो था हित्तत, या अल्लाह हमारे गुनाह बख्श दे। उन्होंने इसे बदल कर नारा लगाया हिंतत, यानी गंदुम। मेरे तो इस तमाम अहवाल को सोच के रोंगटे खड़े हो जाते हैं कि इतनी नाशुक्री कैसे करते थे यहूद। अस्तगफिरुल्लाह। कितने सख्त दिल लोग थे जिन पर रब की रहमत की बारिश होती रही, और वो उसी बारिश से फ़ायदा उठाते हुए रब की नाशुक्री पर अड़े रहे। आप उस रब की मोहब्बत का अंदाज़ा लगाएं कि उनको सज़ा दी सहराए सीना में महसूर करके, लेकिन सज़ा देकर भी उनका हर तरह से ख्याल रखा। बादल को उन पर साया करने का हुक्म दिया, चश्मे पैदा फरमाए, खाने का इंतज़ाम फरमाया, फिर वहाँ से निकलने का रास्ता भी दिखाया।
اتنی رحمتیں، اتنے کرم، اور وہ بھی اپنے نافرمانوں پر۔ یہ صرف ہمارا رب ہی کر سکتا ہے، یہ صرف اللہ تعالیٰ کی شان ہے، یہ صرف اس کی عظمت ہے کہ ایسا ممکن ہو سکا۔ بے شک۔ اور بنی اسرائیل ناشکری میں آخری حد تک چلے گئے۔ جس رب نے سزا کے وقت بھی ان کو یاد رکھا، انہوں نے اس کو بھلا دیا اور اپنی منمانیاں کرنے لگے۔ سورہ المائدہ آیت نمبر 20 کا ترجمہ ہے، اور جب موسیٰ نے اپنی قوم سے کہا، اے میری قوم، اپنے اوپر اللہ کی نعمتوں کو یاد کرو، جب اس نے تم میں سے انبیاء بنائے اور تمہیں بادشاہ بنایا، اور اس نے تمہیں وہ سب کچھ دیا جو جہانوں میں کسی کو نہیں دیا۔ اب اس آیت کے آخری حصے کو سمجھتے ہیں۔ اور یقیناً میں نے تمہیں سارے جہانوں پر فضیلت دی۔ اس سے مراد ان کا زمانہ ہے۔ یہ فضیلت اس اعتبار سے ہے کہ ان پر کتاب نازل کی گئی، ان میں رسول بھیجے گئے، اور سیدنا موسیٰ کے زمانے میں جو لوگ تھے ان کے آبا تھے۔ یہود کتاب کے نازل ہونے، رسولوں کے آنے، رب کے حکم سے منہ پھیر گئے۔ انبیاء علیہ السلام کی نافرمانیوں اور اللہ کی ناشکری کی انتہا کے بعد اللہ تعالیٰ نے ان کو اپنا عہد توڑنے کی سزا کے طور پہ اور ناشکری کی سزا کے طور پہ ان سے ان کی فضیلت واپس لے لی، کیونکہ وہ راہ حق سے ہٹ چکے تھے، اور اللہ تعالیٰ نے اپنا یہ پیغام دنیا تک پہنچانے کے لیے امت مسلمہ کو چن لیا۔ سورہ آل عمران آیت نمبر 110 میں اللہ پاک نے فرمایا، تم بہترین امت ہو جسے لوگوں کے لیے نکالا گیا۔ ترمذی کی روایت نمبر 3001 ہے۔ معاویہ بن حیدر رضی اللہ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، تم 70ویں امت ہو اور تم اللہ تعالیٰ کے نزدیک ان تمام امتوں کے مقابلے میں معزز ہو۔ آج ہمیں اس بات پر غور کرنے کی ضرورت ہے کہ کہیں ہم بھی اپنی راہ سے ہٹ تو نہیں گئے، اور ہم ان لوگوں کی راہ پر تو نہیں چل پڑے جن سے ان کی فضیلت واپس لے لی گئی تھی۔ ہم نے دنیا کی تمام نعمتوں اور راحتوں کے مزے لیتے ہوئے اپنے رب کو بھلا تو نہیں دیا؟ کیا ہم اپنے مقصد کو تو نہیں بھول گئے کہ ہمارا مقصد اللہ کے دین کو پھیلانا تھا؟ کہیں ہم اللہ سے کیا ہوا عہد توڑنے کے مرتکب تو نہیں ہو گئے؟ ہم صبح اٹھنے سے لے کر رات سونے تک اپنے رب کی بے شمار نعمتوں سے فائدہ اٹھاتے ہیں، اور ہمیں یہ غور کرنا ہے کہ ان تمام نعمتوں سے فائدہ اٹھانے کے بعد بھی ناشکری کے خاردار رستے کے مسافر تو نہیں بن گئے۔ آئیں ہم مل کر دعا کریں کہ ہمارا رب ہمیں، ہماری اولادوں کو اور ہماری آنے والی نسلوں کو اپنی نعمتوں کو یاد رکھنے والا، اپنی نعمتوں پر شکر کرنے والا اور اپنا پیغام پھیلانے والا بنا دے، اور ہمیں اپنی رحمت، اپنے فضل اور کرم کے ساتھ جنت عطا فرما دے۔ آمین ثم آمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔